अम्बे अम्बिकें बालिके न मानयति कश्चन सुसत्तशवकाः सुभदरिकां गां वीरवासिनीं खड्गं चक्रगदेषु चापपरिघान् शूलं भुजुण्डीं शिरां शङ्खं संलधते करैस्त्रिनयनां सर्वाङ्गभूषावृतां नीलास्मत्ततिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौ हरे स्वपितौ कमलजौ हन्तुं मधुकैटभौ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। सद्गुरु साईनाथ गुरुवे नमः। सायं पूजनार्थे ध्यानमावाहनं समर्पयामि। त्वां गन्धर्वाघनस्त्वां इन्द्रस्त्वां बृहस्पतिः त्वामुखदेषु मूराद्या विद्वान् यक्ष्माद्वमुच्योतो चन्दनं समर्पयामि। अक्षन्नमे मदन्दयवप्रिया अधोघदो अस्तु घोदस्वभानभू विप्रान् अभिष्टजामदेजोजान् विन्द्रते हरे अक्षदान् समर्पयामि। हरिरेव भूवैः प्रजेति बाहुन्यायां हेतिं परिवाधमानः हस्तगनो पुष्पान् मयूनानि पितवान् बहुमान् गोमाग्गुधं परिपातु पुष्पताः हरिद्रादि कुङ्कुमवनानां परिमल सकल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि। श्रीवन्तिका बकुलचम्पकपाटलाब्जै पुन्नागदाति करवेरसालपुष्पैः बिल्वप्रवाल तुलसे दलमालतीभिः त्वां पूजयामि जगदेश्वर मे प्रसीद। ऋतुकालोद्भवपुष्पं समर्पयामि। सायंकाले महानैवेद्यं निवेदयामि।